जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं ज्योति दुबे, आप जम्मो संगवारी मन के स्वागत करत हूँ अपन चैनल ज्योति सूरजपुरिया में। और आशा करत हूँ संगवारी हो, आप सब स्वस्थ मस्त हो। त आज एक अउ नया ब्लॉग के साथ मैं आ चुके हूँ संगवारी हो। आज के ब्लॉग में का करने वाला हूँ, आप मन ला दिखाहूँ। चलो स्टार्ट करते हैं आज के ब्लॉगिंग। त सबसे पहले मैं अभी टाइम होत हे दोपहर के समय हरे, और आ हे मोर घर लक्की ल तो जानते हो सब झन, है ना, वो बहुत बार आ चुके हैं। अब जय जोहार तो बोल दीजिए। जय जोहार। हाँ, दांत टूट गए हैं तो मुंह से आवाज नहीं निकला थे। अब ये देख ना हमारे बिट्टू, देखो, जय जोहार, अच्छे से कर दो बेटा। अरे बेटा, नमस्ते करते हैं, जय जोहार बोलो अच्छे से। ये आजकल नया स्टाइल से सीख गए जय जोहार करे। मैं नोटिस करता हूँ, मैं सिखाए नहीं वाला, सिर्फ नमस्ते करे सिखाओ या पूरा सिर झुका के नमस्ते करते हैं। तो चलो, अच्छी बात हरे। तो संगवारी हो, मैं ये बताना चाहता हूँ कि हमन प्रकृति से कितना प्यार करथन, है ना, नेचर से हमन बहुत ज़्यादा प्यार करथन। बहुत ही सुंदर होथे नेचर, हमर आसपास के जो भी हरियाली है, सब नेचर में आथे संगवारी हो। वैसे ही घर के पास में, हमर बगल में पूरा जगह खाली है, त हरियर हरियर दिखत है, सब पेड़ पौधा है सब तरफ, है ना। त वहाँ के कुछ दृश्य मैं आप मन ला दिखाहूँ संगवारी हो, अगर किस्मत रही त आज जरूर वो चीज़ होही तो मैं आप मन ला, त संगवारी मैं दिखाना चाहत हूँ। तो देखथन अब का होथे आज किस्मत से। लेकिन सबसे पहले मैं आज आप मन ला अपन घर के मिनी गार्डन ला दिखाहूँ, काहे कि यहाँ ज़्यादा सिटी मन में ज़्यादा जगह नहीं है संगवारी हो गार्डनिंग करे बर, है ना। त का करथे सब झन कि घर में छोटे छोटे गमला लेके ही वहाँ गार्डन टाइप के, मतलब पेड़ पौधा लगाथे। त हमारे यहाँ मोर मम्मी पापा, मतलब हमारे सास ससुर मन बहुत ज़्यादा शौकीन है, बहुत अच्छा लगथे। हालांकि मैं टाइम नहीं दे पाऊँ गार्डनिंग ला, उही मन संभालथे, है ना। त मैं वही से स्टार्ट करना चाहता हूँ कि का का लगा है, एकदम सुंदर सुंदर शो पत्ती पेड़ वेड़ के, है ना। त चलो संगवारी हो, चलते मैं आप मन ला दिखाहूँ वीडियो में। त वीडियो में एंड तक बने रहो और पहली बार आए हो तो चैनल को सब्सक्राइब करे मत भूल संगवारी। संगवारी हो, मैं सबसे पहले घर के स्टार्टिंग से ही, मतलब मेन जो गेट है वहाँ से स्टार्ट करूँ, है ना। तो चलो वीडियो में बने रहो अपने। संगवारी हो, मेन गेट से स्टार्ट करथन। यहाँ से देख सकते हो ये वाले पेड़ बहुत ही सुंदर दिखथे और यहाँ अनार जैसे फैलथे। जानत तो नहीं रहे पहली, लेकिन बहुत ही सुंदर दिखथे। और बाहर से मैं एक बार और दिखाहूँ आप मन ला। ये हरे बिट्टू पापा। और यहाँ से स्टार्ट होथे मनी प्लांट वगैरह। ये पेड़ मन हा डंगाल में ही लग जथे संगवारी हो, जड़ के जरूरत नहीं रहे। और ये मनी प्लांट ला जानते हो ही आप, आज फूल नहीं खिले हे एमे, बहुत ही सुंदर फूल खिलथे छोटे छोटे पिंक कलर के। और ये भी बहुत सुंदर से पेड़ हरे, अच्छा दिखथे ये भी है। अभी सब छोटे छोटे है ना। चलो ऊपर ऊपर चल के आप मन ला दिखाता हूँ। संगवारी हो, ये हरे समी पेड़, जानत हो आप मन, शंकर जी में चढ़थे। अउ एमा तुलसी के पेड़ हरे, है ना? अउ ये हरे हमर रूम। अउ ये अगेन यहाँ पे अउ छोटे छोटे वही नार वाले लगा है मम्मी हा, देख सकत हो। अउ एक ठो लोही में लटका दे है, दिखत होही एक ठो, देखो, है ना। यहाँ पर भी बहुत सारे छोटे छोटे पेड़, कई ठो पेड़ ला रिपीट कर करके लगा है संगवारी हो, है ना। और ये भी बहुत सुंदर से संगवारी हो, हमन ऊपर आ गए ना। आज मौसम थोड़ा अच्छा है तो सोचे कि बना लेते मैं आज ये वाले ब्लॉग, है ना, काबर कि मैं दिखाना चाहत रहे हूँ अभी जो जो नया नया पेड़ ला है मम्मी पापा मन हा कहीं कहीं से, हाँ, कुछ लोग खरीदे भी है। तो चलो स्टार्ट करते हैं, यहाँ से मैं स्टार्ट करता हूँ। बैक कैमरा शिवानी संगवारी हो। तो संगवारी हो, चलो मैं यहाँ से स्टार्ट करता हूँ। चलो आओ। ये देखो, ये पौधा में भी फूल खिले हे। ये शो पत्ती वाले अब नाम तो नहीं पता मोला, लेकिन एमे दो तीन प्रकार के फूल लगे हे, है ना। और पेड़ वाला भी दिखाना। तो अब ऊपर चलते हैं संगवारी। और नीलगिरी के जेमे नीला वाले फूल खिलथे, ये देखो अभी खिले नहीं है। ये देखिए यहाँ पे खिले एक छोटे से फूल। मैं एक्चुअली गलत दिन ही बनात हूँ संगवारी हो, काबर कि आज फूल मन ज़्यादा खिले नहीं है, खिले रहिथे ते दिन टूट जाथे फूल मन ह। संगवारी हो, ये देख चुके हो, ये वाले सब जानते ही हो, ये वाले पेड़ ला, है ना, पास से दिखेला। हाँ, फिर दूर चले जाओ। और ये देखो, ये गुलाब के, ये गुलाब खिले हे ना। अब ये में भी बहुत सुंदर से फूल लगथे, देखो, ये देखो, ये अभी कली लगे हे और अभी खिलही। और ये देख रहे, छोटे से अंग्रेजी मिर्ची बोलथे, ओखर हरे संगवारी हो। ये हम कमरछठ में हमन ह ये वाले मिर्ची, ये वाले पेड़ से मिर्ची खाए रहे। और ये फूल भी 100 पत्ती वाले हरे पेड़ है, जो कि बहुत ही सुंदर फूल खिलथे और एक ठो खिल के टूट भी चुके हैं, है ना संगवारी? तो ये देखो एलोवेरा के, और ये भी एक 100 पत्ती हरे, और ओती भी दिखा दीजिए, ओती। मतलब जो भी अगर गमला नहीं भी रहे तो मतलब ऐसे कुछ पेड़ रहे तो कुछ भी जुगाड़ करके हमन लगा देते, मम्मी मन मतलब लगा ही देते। तो चलो अब यहाँ से स्टार्ट करते ना। ये भी सेवंती हरे, जो कि अभी में फूल नहीं लगे है, और ये जाम के पेड़ हरे, और ये पान पत्ती जैसे दिखथे, लेकिन पान पत्ती होती है वो लगे है, ये ऐसी हरे, 100 पत्ती हरे। और ये देखो बहुत सुंदर से फूल है, अभी सब एक साथ लगे है संगवारी हो, अभी सब एक साथ लगे है तो ये वजह से ठीक से दिखत नहीं होही, है ना। और ये हा गुड़हल के फल जानते, दसमत जानथो, एमे फूल खिले है बहुत सुंदर से, देख सकते हो आप मन। पूजा बर हमन कभी कभी का तोड़थन, है ना, फूल मन ला काम आथे घर में जैसे तक। और ये सब, ये भी गुड़हल के हरे, ये 100 पत्ती हरे, ये 100 पत्ती हरे, बहुत सुंदर दिखथे अगर ज्यादा संख्या में रही है तो। और ये वाले अपना हे देख सकते हो, एक नीचे भी देखा, एक कति भी देखा, हमारे छोटे छोटे बॉटल में भी लगाथन संगवारी हो, देख सकते हो। ये देखो, ये देखो, ये देखो, ये देखो, मतलब फुल रिसाइकल कर लेथन हमन ह बॉटल मन के, अच्छा भी दिखथे। हाँ बेटा, हाँ, ये भी 100 पत्ती के हरे, एक समय में यहू में मीठा पत्ती के पेड़ लगे है, यहू देख लो, है ना, जो कि अभी स्टार्टिंग हरे। और ये देखो, ये में पान पत्ती के संगवारी हो, ये में दिखत हे पान पत्ती है, देखिए ऊपर करो थोड़ा सा ऐसे, हाँ। और ये है, हाँ, एक कांदा भाजी के और ये सेमी के, और ओती मोगरा के भी है। बढ़िया है। तो संगवारी हो, अतना है, अतने ही है, लेकिन ये बहुत है हमर मन बर, और धीरे धीरे अउ बढ़ाबो एकर संख्या ला। ये दे अउ। पानी वगैरह नहीं डाले तो सूख जाथे, है ना, तो हालांकि टाइम टू टाइम पापा मम्मी मन डालत रहिथे, देखभाल करथे, है ना। आप मन भी अगर आसपास हरियाली चाहत हो तो पेड़ पौधा लगाए करो अपन अपन घर में। चलो चलथन अब नीचे संगवारी हो, काबर कि दोपहर के टाइम हो गए, थोड़ा से खा के हमको थोड़ा आराम करो, है ना। तो चलो संगवारी हो, चलथन आप मन ला शाम को जो मैं मेन चीज़ दिखाने वाला हूँ, प्रकृति के जो सुंदर दृश्य है, वो आप मन ला मैं शाम को दिखाना है मोला, काबर कि वो चीज़ शाम को ही होथे। अब देखो किस्मत में रही, जरूर वो देख पाबो हमन ह। तो चलो संगवारी हो, चलथन अब ब्लॉग में आप मन बने रहो, ठीक। संगवारी हो, आज हमर मोहल्ला में आ है, हमर वार्ड में मोबाइल वैन चिकित्सा वाले, है ना, जो मेडिकल सर्विस प्रोवाइड करथे। हमर कका अभी जो भूपेश कका है, हमर सीएम है ना, वो अभी मेडिकल के जो ये है प्रोवाइड करत है मेडिकल के सुविधा। तो मोबाइल वैन आहे, सब झन अपन अपन इलाज करवाथे। त मम्मी वहीं गे हे, त मोला भी जाना रहिसे, लेकिन अभी मोला जात नहीं बनिसे, त मैं नहीं गे हूँ। त संगवारी हो, अब जैसे कि मैं नेचर के बात करत हूँ, तो कौन कौन ला नेचर से प्यार है और कौन कौन ला हरियाली अच्छा लगथे, कमेंट करके जरूर बताओ अपन, ठीक। तब तक बर अब थोड़ा देर बाद वीडियो ला गैप करथन संगवारी, अपन वीडियो में बने रहो, ठीक है। संगवारी हो, हमन उठ चुके हैं अब, है ना, शाम हो गए, खाना भी खा चुके हैं और टीवी देखत हन अभी, और काम भी हो गए है। अब बस कपड़ा लाल जाना है संगवारी, ओकर बाद फ्री हों मैं हा। फाइनली मैं आप मन ला बताने वाला हूँ कि ऐसे का चीज़ है जेल देख के मैं हा बहुत ज़्यादा खुश हो जाता हूँ। चलो मैं आप मन ला दिखाता हूँ, ज़्यादा देर नहीं कर, बस वीडियो में आप मन बने रहो थोड़ा देर बस। संगवारी हो, मैं आ गए हूँ ऊपर, जो आप मन ला दिखाने वाला रहे हूँ, त मैं बता देता हूँ कि मैं का दिखाने वाला रहे हूँ, का देख के मैं बहुत ज़्यादा हैप्पी हो जाता हूँ, है ना। और इत्तेफाक के बात ये है संगवारी हो कि अक्सर यहाँ, चलो बता ही देता हूँ, ये जो बगल वाली जगह है ना, हमारे घर के जस्ट बगल वाले, वहाँ बहुत बड़े बड़े पेड़ है, दो तीन ठो गंगा इमली के, बोइर के। त अभी बहुत ही बारिश के मौसम में त हरा हरा है, त ओमे गौरैया चिड़िया जो रहिथे है ना, जो अभी थोड़ा विलुप्त होत हे, ओ मन ह यहाँ इतना सुंदर सुंदर घोंसला, मतलब इतना सुंदर तरीका से बनाथे, जेला मैं अपन आँख से देखे हूँ। ऐसे तो कभी देखे नहीं रहूँ, बस घोंसला ही बने देखे रहूँ, लेकिन ओमन कैसे बनाथे, ओला मैं अपन आँख से देखे हूँ संगवारी। बहुत ही सुंदर तरीका से, वो इतना खूबसूरत लगथे कि मैं बखान नहीं कर सकूँ ओकर। तो चलो दिखाता हूँ आप मन ला, ठीक, वीडियो में बने रहो। संगवारी हो, मोला कपड़ा भी ले ल जाना है और त मैं बैक कैमरा से बनात हूँ, आप मन वीडियो में बस बने रहू। ऐसे थोड़ी जगह है, ऊपर से दिखाहूँ, ज़्यादा अच्छा से दिखी। चलो, ये देखो, एक कान वाला कैप लगा है। अरे मिला बिट्टी। हाँ, चलो ऊपर चलो। ये हरे वो जगह। संगवारी हो, आप मन देख सकथो, एक साथ यहाँ तीन तीन चिड़िया बैठे, वो भी पीला रंग के, है ना। ये गौरैया चिड़िया हरे, जो पीले रंग के है, और वो बहुत ही सुंदर दिखथे। अउ भी है वहाँ दो तीन चिड़िया, मतलब शायद दो तीन से भी ज़्यादा है, जो अपन घोंसला बनात हे। देखो। रुको, मम्मा आ रही है, रुको। संगवारी हो, अगर आप मन देख सकत हो तो देखो, वहाँ एक चिड़िया अपन घोंसला ल बनात हे। शायद दूर हे त आप मन ल ठीक से दिखत नहीं होही, लेकिन वो अपन घोंसला ल बनात हे। ध्यान से देखो संगवारी हो। जो देखे हो आप मन, है ना, बहुत ही सुंदर। और यहाँ एक चिड़िया, मतलब मैं पहली बार देखे हूँ, गौरैया चिड़िया जनरली कैसे रहथे, ग्रे कलर के या फिर थोड़ा मटमैला कलर के रहथे ना, तो ये पीला रंग के है मानो, मतलब ऐसे कि मैं कभी देखे भी नहीं हूँ। यही आथे वो चिड़िया और रोज आथे। तो अब ये शायद सीजन के बाद शायद अब नहीं आए, ये सीजन के बाद शायद, लेकिन ये डेली आथे और डेली घोंसला बना के ही जाथे अपन। तो बस संगवारी हो, यही दिखाना रहिस आप मन ला। कितना सुंदर है, आप मन देखे हो, कमेंट करके बताओ कैसे लगिस आप मन ला। ठीक संगवारी हो, चलो अब मैं नीचे चलता हूँ कपड़ा मन ला लेके, आप मन वीडियो बने रहो। संगवारी हो, मैं आ गई हूँ अब नीचे, और नीचे आके जल्दी जल्दी मैं बनात हूँ मैगी, काबर कि बिट्टू ल लगत है भूख बहुत जोर से। त बहुत दिन से मैगी खाए के मन होत रहिसे, का बिट्टू के तबीयत खराब हो जाही करके डर के कारण हमन ज़्यादा भी लात नहीं है। लेकिन कल का होइसे, कल पापा लाइस सॉस के बॉटल, ठीक है, एमे फ्री मिलिसे मैगी, वो भी कौन से दिखात मैं आप मन ला, अच्छा खासा बड़ा वाला जो पैक थे वो फ्री मिलिस संगवारी हो, कसम से ना। हाँ, लेकिन रेट भी उतने बड़े, 160 के सॉस हरे, तब जाके ये मिले। तो फाइनली मैं अब बनात हूँ मैगी, अब बिट्टू ल फिर गर्मा गर्म सर्व कर दूँ। तो ये वहाँ बन गए। संगवारी हो, देख कैसे। क्या? नहीं दिखाना है। ले, सॉरी। ठीक है। संगवारी हो, बिट्टू खात हे मैगी, अब महूँ पूजा उजा करके खाहूँ। त आज के ब्लॉग सिर्फ यहीं दूर तक रखते संगवारी। जय जोहार, जय छत्तीसगढ़। नेक्स्ट ब्लॉग में मिलते हैं आपसे।